बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। MB न्यूज़ के डिस्ट्रिक्ट बुलेटिन के साथ मैं हूँ राबीन सैयद। बुलेटिन का बाकायदा आगाज़ करते हुए आपको बताते चले, मरी ब्यूरो चीफ राशिद गुलफराज अब्बासी की रिपोर्ट के मुताबिक मुस्लिम लीग नून मरी की क़यादत ने 14 दिसंबर को होने वाले एहतजाज से ला ताल्लुकी का ऐलान कर दिया। इस मौके पर MNA राजा उसामा, इशफाक सरवर, MPA बिलाल यासीन सत्ती और MNA राजा सगीर ने मुश्तरका प्रेस कॉन्फ्रेंस करते हुए मरी, कोटला, सतिया और कोहटा में जारी तरक्याती कामों का जिक्र करते हुए कहा कि मरी की तारीख में जितने काम इस बार मुस्लिम लीग ने किए हैं किसी दौरे हुकूमत में नहीं हुई। इसके अलावा हर यूनियन कौंसिल में 13 करोड़ की रकम रोड्स के लिए लगाई जा रही है, जो कि अस्पताल, पानी और दूसरे मेगा प्रोजेक्ट के अलावा है। मजीद इनका कहना था कि PTI और परवेज इलाही के दौर में मरी में सबसे ज्यादा तामीरात हुई और मरी के हुस्न को बर्बाद कर दिया गया। मियां नवाज शरीफ ने कभी भी मरी में तामीरात की इजाजत नहीं दी, से ही इनकी हुकूमत खत्म हुई, तामीरात शुरू हो गई। बुलेटिन को आगे बढ़ाते हुए आपको बताते चले, टंडुवाला ER के तहसील झंडू मरी के अक्सर देहात बुनियादी सहूलियात से महरूम हैं। यूनियन कौंसिल उस्मान शाह खूरी के नवाही गांव शाह नवाज राजपूत में बुनियादी सहूलियात का फुकदान, रिहायशियों का एहतजाज, सहूलियात फराहम करने का मुतालबा। UC उस्मान शाह खूरी के नवाही गांव शाह नवाज राजपूत के मुकीम तस्लीम राजपूत, मुरसलीन फरमान, जुनेद राशिद की जेर सदारत सहूलियात के हसूल के लिए एहतजाज किया। इस मौके पर मीडिया टॉक करते हुए उन्होंने कहा कि गांव बेशुमार मसाइल से दो चार है, जिनमें पीने का साफ पानी, सीवरेज सिस्टम, सफाई सुथराई और दीगर सहूलियात का फुकदान है। बुलेटिन को आगे बढ़ाते हुए आपको बताते चले, पेशावर हाई कोर्ट में जोरस इनक्यूबेटर के पहले सेक्शन का इनेकाद। जोरस इनक्यूबेटर के पहले सेक्शन का इनेकाद पेशावर हाई कोर्ट के लतीफ लाला मेमोरियल हॉल में किया गया। मौके पर मारूफ बैरिस्टर असद अल मलिक ने दी आर्ट ऑफ मास्टरिंग दी लीगल प्रोफेशन के मौजू पर एक मालूमाती और बसीरत अफजाई लेक्चर दिया। उन्होंने कानून के पेशे में कामयाबी के लिए नज़्म ज़ब्त, इखलाकियात, मुताला और मुस्तकिल मजाजी को कलीदी अहमियत करार दिया। सेक्शन के दौरान सवाल जवाब का एक दिलचस्प सिलसिला भी हुआ, जिसमें शुरका ने कानूनी पेशे के चैलेंजेस पर सवाल किए। बैरिस्टर असद अल मलिक ने रहनुमाई फराहम की। चाहिए, क्या करना चाहिए, लड़कियों के लिए कौन सी फील्ड अच्छी है, मुख्तलिफ हमें इसी के बारे में जो है तो पूरे सेशन में हम लोगों को बहुत ज़्यादा अवेयरनेस दी जाती है और बहुत ज़्यादा हमारे लिए अच्छी होती है। ये एक बार ही दो बार में आप बराबर इवेंट में आ जाता हूँ। आपने चंद दिन पहले एक इवेंट में नजर आया, इवेंट होते रहेंगे। आप खुद भी तारुफ अपनी वकील से कर रहे हो, आपका मुस्तकबिल आपके हाथ में, कलम आपके हाथ में, काले कोटे आपके हाथ में, तो आप आगे मुस्तकबिल क्या सोच रहे हैं? आप हमारे मुस्तकबिल में यही है कि हमारे वकील हैं, उन्होंने यही बात की है कि हम लोग यहाँ पर किसी भी पार्टी को हम सपोर्ट नहीं करेंगे। हमारी मेन सपोर्ट हमारा ब्लैक कोट है। जब हम लोग ब्लैक कोट पहन लेते हैं ना, इसका मतलब यही है कि हम सब जो है वो इक्वल है, कर सकती हैं। तो थैंक यू सो मच एजुकेट उमर फॉर ऑर्गेनाइजिंग दिस ट्रेनिंग प्रोग्राम। अच्छा, ये बताएं कि आप अंदर क्या स्पीच देखा है और आपके जहन में ये सवालात, ये स्पीच करना आइडिया क्या नजर आया आपको? जो अंदर बैरिस्टर थे उन्होंने हमें अपने एक्सपीरियंस शेयर किए और उन्होंने साथ हमें बताया कि हाउ टू बी अ सक्सेसफुल लॉयर। उन्होंने हमें टिप्स दिए। तो इसी तरह और भी प्रोग्राम्स रखने चाहिए ताकि मेनली फीमेल्स इंस्पायर हो सकें। और वो ये है कि हमारे पास बेस्ट लॉयर्स हमारे पास होते हैं, कंपैटिटिव लॉयर्स, उनकी क्वालिटीज़ क्या होती है। तो आई गेस ये बेसिक्स है हमारे लिए और सबसे ज़्यादा इंपॉर्टेंट है जो हमने सीखा है। और आई गेस ये वो चीज़ें थी जो पहले हमने ना कभी सुनी थी, ना हमें आती थी, ना हमें पता थी, जो हमने यहाँ पर सीखी। और इंशाल्लाह वी आर होपिंग फॉर द बेस्ट कि इंशाल्लाह आगे भी। आपका यूनिवर्सिटी एक बड़ा नाम है, उधर हमीदा भी होते हैं, मैं सबको जानता हूँ। आप लोग के अच्छा पढ़ने जा रहे हैं। आज आपके क्या ख्वाहिश है, कैसे आगे कदम आगे आना है, कैसे मेहनत करना पड़ते हैं हम लोग? मेहनत तो बहुत करनी पड़ेगी और जाहिर है मैं दुआ कर सकती हूँ, मेहनत कर सकती हूँ। जैसे बाकी हमारे यहाँ पे वेल नोन लॉयर्स है, उसी तरह एक दिन मेरा भी यहाँ पे नाम हो, मेरे फ्रेंड्स का भी नाम हो इंशाल्लाह। Separated from criminal liability, that is, i.e., he should receive the inheritance but at the same time go to jail for having committed this murder. आगे हमारी स्किल्स इससे डेवलप हो सकती हैं, हमारी आगे मदद कर सकती है जिस तरह की ये एक्सपीरियंस हमारे साथ शेयर कर रहे हैं। और बहुत थैंक यू हम कहना चाहते हैं एसपी कुमार को कि उन्होंने हमारे लिए ये ट्रेनिंग सेशन कल ऐसे दिन में आपके यहाँ चीफ जस्टिस सब बन जाएगा, जज बन जाएगा, क्या ख्वाहिश है? आपकी कदम कैसे बनेंगी? आपके इस वक्त सपोर्ट कौन कर रहा है? कैसे मेहनत करके ये जो हाई कोर्ट के नीचे इसकी मकामत कितने मेहनत करना पड़ते हैं?
جیسے کہ ان اسپیکرز نے ہمارے ساتھ اپنے ایکسپیرینس شیئر کیے، تو ان کے ایکسپیرینس کے دیکھ کے ہمیں پتہ چلتا ہے کہ انہوں نے کتنی ہارڈ ورک کیا، وہ کیسے اس مقام تک پہنچے ہیں. تو ان کے ایکسپیرینس کی مدد سے ہماری بہت مدد ہو رہی ہے کہ ہم بھی آگے پروفیشنل میں آگے کیسے. بلیٹن کو آگے بڑھاتے ہوئے آپ کو بتاتے چلیں ضلع تورگڑھ سے ایم بی نیوز کے نمائندے خبیب خان سواتی کی رپورٹ کے مطابق ڈپٹی کمشنر تورگڑھ انور زیب خان نے عوام کا دل جیت لیا. بیگم تاج الیکشن کمیٹی پاکستان کی جانب سے اقصی منگلی مدرسے میں یتیم و غریب بچیوں میں سردیوں سے بچاؤ کے لیے گرم شوز اور جرابیں تقسیم کی گئی. بیگم تاج افریدی نے اس موقع پر کہا کہ فنڈز کے لیے ڈپٹی کمشنر تورگڑھ کو درخواست کی تھی، جس پر ڈپٹی کمشنر انور زیب خان نے نہ صرف درخواست پر فوری رد عمل دیا بلکہ اپنے ذاتی اخراجات سے فنڈز فراہم کر کے اس اچھے کام کی تکمیل مکمل بنائی. بلیٹن کو آگے بڑھاتے ہوئے آپ کو بتاتے چلیں لاہور کینٹ ڈی ایچ اے اسسٹنٹ ایجنٹ ایسوسی ایشن کے الیکشن 2024 زور و شور سے جاری ہوئے. پونیر گروپ کا کہنا ہے کہ ہمارا منشور و مقصد رائل اسٹیٹ کو انڈسٹری کا درجہ دلوانا ہے. پونیر گروپ کے امیدوار برائے جنرل سیکرٹری محمد اعجاز نے میڈیا سے گفتگو کرتے ہوئے کہا کہ آئے جانتے ہیں ہمارے نمائندے امین نقیبی کی اس رپورٹ پہ. میں اپنے تمام کمیونٹی ممبران کو السلام علیکم کہتا ہوں، اور نام محمد اعجاز ہے. میں پائنیئر گروپ کی طرف سے جنرل سیکرٹری کا کینڈیڈیٹ ہوں، اور میں سب سے پہلے آپ کو اپنے پائنیئر گروپ کے پینل کی طرف سے متعارف کرانا چاہتا ہوں. سرفراز حسین صاحب نے سب سے پہلے 3 سال جنرل سیکرٹری کا رول پلے کیا ایسوسی ایشن میں، اور بڑا سرگرم رول پلے کیا. ان کو ہر طرح سے اس چیز کو فیس کرنے کے لیے بھی تیار ہیں، اور وہ ہر طرح سے اس کو سوشل میڈیا کے اوپر، فیس بک کے اوپر لائیو آ کر بھی بات کرنے کے لیے تیار ہر وقت رہتے ہیں. کوئی بھی بندہ کوئی بھی ان سے کسی بھی وقت سوال پوچھ سکتا ہے، اور اس لیے ہم نے چوز کیا کہ ہم سرفراز حسین صاحب کے پینل سے خدمات انجام دینے کے لیے آئے ہیں، اور انشاءاللہ تعالی ہم سرفراز حسین صاحب کے پینل میں خدمات انجام دیں گے. اگر اللہ تعالیٰ نے ہمیں یہ موقع دیا تو ہم سرفراز حسین صاحب کے ساتھ اپنے کمیونٹی کو پرفارم کریں گے. میں 2003 سے دفتر تو میں کام تو 30 سال سے کر رہا ہوں، لیکن 2003 سے ہم لوگ الیکشن میں سرگرم رکن رہے ہیں، لیکن ہم پیچھے رہے ہیں. ہم بیک اینڈ کے اوپر اس چیز کو واچ کرتے رہے ہیں. سب سے پہلے ہم لوگ خدمت جو گروپ ہے، میاں طلعت صاحب اور میجر وسیم صاحب، ہم ان کی سپورٹ کرتے رہے. 2013-14 میں چونکہ میں میجر رفیق صاحب کے ساتھ کام کیا ہے، تو میجر رفیق صاحب الیکشن میں آ گئے تو پھر ہم ان کے ساتھ رہے. تو ہم نے بیک اینڈ پہ بہت ساری مشکلات دیکھی ہیں جو ایسوسی ایشن کو انجام دینے چاہیے، لیکن ایسوسی ایشن وہ نہیں کر سکی. تو یہ دیکھنے کے بعد میں اور میرے دوستوں نے یہ فیصلہ کیا کہ ہم لوگ اس ایسوسی ایشن میں خود آگے آئیں اور اس کے اندر اپنے کمیونٹی کی خدمات کے لیے رول پلے کریں. تو میں اپنے تمام کمیونٹی ممبران سے درخواست کرتا ہوں، جن تک ہم پہنچ سکیں اور جن تک ہم نہیں پہنچ سکیں، کہ ہم لوگوں کا کمپیریزن اپنے دوسرے جو تمام آپ کے کینڈیڈیٹ امیدوار ہیں آپ ان سے کریں. اور جو لوگ ڈی ایچ اے لاہور کا کام کرتے ہیں، جو ڈی ایچ اے لاہور کے مسائل کو سمجھتے ہیں، چاہے وہ مسائل ڈی ایچ اے لاہور کے اندر ہوں، چاہے وہ مسائل ڈی ایچ اے لاہور سے باہر ہوں، چاہے وہ رسپیکٹ کا مسئلہ ہو، چاہے وہ کاروبار کا مسئلہ ہو، چاہے وہ ہیلتھ کا مسئلہ ہو، چاہے وہ کسی بھی طرح کے معاملات ہوں، اس کے لیے پارٹیسپیٹ کریں. تو ہم اس پینل کے اوپر صرف آپ کی خدمت کے لیے حاضر ہوئے ہیں، کیونکہ ہم لوگوں نے یہ ساری چیزیں دیکھی ہوئی ہیں، اور اگر آپ لوگوں نے ہمیں خدمت کا موقع دیا تو ہم آپ کو انشاءاللہ تعالیٰ پرفارم کر کے دکھائیں گے. تو میں اپنی تمام کمیونٹی سے درخواست کرتا ہوں آپ ایک پینل کو سلیکٹ کریں. اگر آپ لوگ مختلف پینل کے لوگوں کو سلیکٹ کریں گے تو وہ آپ کو ڈیلیور نہیں کر سکیں گے. سرفراز حسین صاحب کا پینل ایک سیزنڈ پینل ہے، اور وہ آپ کو انشاءاللہ تعالیٰ اللہ تعالیٰ کے فضل و کرم سے پرفارم کر کے دکھائیں گے. میں اپنے معزز کمیونٹی ممبران سے درخواست کروں گا، الیکشن ہمارا 21 دسمبر کو ہے. آپ کا ووٹ بہت قیمتی ہے. آپ لوگ الیکشن ڈے والے دن تشریف لائیں اور سرفراز حسین اور ان کے تمام پینل کو ووٹ دے کر کامیاب بنائیں، اور انشاءاللہ ہم لوگ آپ کو اس مارکیٹ میں ڈیلیور کرتے ہوئے نظر آئیں گے. میں تھوڑی سی ایک بات اور عرض کر دوں آپ کے ساتھ کہ بہت پہلے یہاں پر جو یہاں سے میں نے کام سیکھا وہ عسکری اسٹیٹ سے، تو سب سے پہلے نیوز میں اخبار اشتہار ہوتے تھے. وہ لوگ پہلے لوگ اس سے ناشنا تھے، پر جب اخبار اشتہار آیا تو لوگ اس میں بہت زیادہ آ گیا. ہم لوگوں نے بہت زیادہ کام کیا، لیکن آج کاروباری ٹولز چینج ہو چکے ہیں. آج یہ دور سوشل میڈیا کا دور ہے. ہمارے بہت سارے کمیونٹی ممبران اس سوشل میڈیا کے دور سے بہت پیچھے ہیں. تو انشاءاللہ اگر اللہ تعالیٰ نے ہمیں خدمت کا موقع دیا تو ہم اس سوشل میڈیا کا پلیٹ فارم اپنے تمام ممبران کے لیے اس کو مفت مہیا کریں گے. اور ویلفیئر کے کاموں میں ہم بہت زیادہ آگے ہیں. ہمارے جو کینڈیڈیٹ عمران صاحب ہیں، ہمارے انفارمیشن سیکرٹری
यासिर साहब हैं जिन्होंने पहले ज्वाइंट सेक्रेटरी एज ए परफॉर्म किया है और उन्होंने वेलफेयर के कामों में बहुत ज़्यादा हिस्सा लिया। बुलेटिन को आगे बढ़ाते हुए आपको बताते चले लाहौर कैंट DHA स्टेट एजेंट एसोसिएशन के इलेक्शन 2024 अपने आखिरी मरहलों में दाखिल। इलेक्शन डे 21 दिसंबर को होगा। पनीर ग्रुप के उम्मीदवार बराए इंफॉर्मेशन सेक्रेटरी मियां अहमद यासिर ने गुफ्तगू करते हुए कहा कि आपका एक वोट फायदेमंद साबित हो सकता है। मियां अहमद यासिर ने मीडिया के नुमाइंदों से गुफ्तगू करते हुए कहा कि जानते हैं अमीन नकीबी की इस सेक्रेटरी इलेक्ट हुआ और आप दोस्तों के लिए वेलफेयर का काम किया कोरोना के दिनों में। 2024 है, दोस्तों के भरपूर फरमाइश पे मुझे दोबारा फिर आप दोस्तों की खिदमत के लिए आना पड़ा। मैं एज ए इंफॉर्मेशन सेक्रेटरी कैंडिडेट हूँ। आप दोस्तों से रिक्वेस्ट है जितने भी इंफॉर्मेशन सेक्रेटरी के कैंडिडेट्स हैं उनको आप परखें, देखें कौन जज्बा रखता है, किसके पास टाइम है कम्युनिटी को देने के लिए, कौन कैपेबल है। इन चीज़ों को आप कंपैरिजन करें और उसके बाद सोच समझ कर, आपका वोट बहुत कीमती है, अपने वोट को सही जगह इस्तेमाल करें। मैं रिक्वेस्ट करता हूँ मुझे वोट करें, मुझे सपोर्ट करें और अपनी दुआ में याद रखें। मैं इंशाल्लाह इंफॉर्मेशन सेक्रेटरी इलेक्ट होने के बाद आप दोस्तों के लिए बेहतरीन खिदमत अंजाम देने का जज्बा रखता हूँ और इंशाल्लाह बेहतरीन खिदमत अंजाम दूँगा। आप दोस्तों का बहुत शुक्रिया। पायनियर ग्रुप प्रेसिडेंट सरफराज हुसैन एक बेहतरीन कैंडिडेट है। 3 साल इन्होंने एज ए जनरल सेक्रेटरी सर्व भी किया है और दोस्तों की भरपूर फरमाइश पे इनको प्रेसिडेंट के लिए अनाउंस किया गया है। मैं समझता हूँ कि बेहतरीन कैंडिडेट है और बेहतरीन टीम लेकर आए हैं। पायनियर ग्रुप को आप वोट करें, सपोर्ट करें। इंशाल्लाह सारी टीम आपके लिए बेहतरीन जज्बात रखती हैं, खिदमत करने का जज्बा इनके अंदर भरपूर है। इंशाल्लाह 21 दिसंबर 2024 बरोज़ हफ्ता सुबह 9 बजे से लेके शाम 5 बजे तक वोटिंग का टाइम और डेट है। आप दोस्त आएँ और अपना वोट कास्ट करें और अपनी नई टीम तश्कील दें, अच्छी टीम तश्कील दें ताकि आप दोस्तों के जो मसाइल हैं उसको हल किया जा सके। अस्सलाम वालेकुम। बुलेटिन को आगे बढ़ाते हुए आपको बताते चले मरीज से MB न्यूज के ब्यूरो चीफ राशिद गुलफराज अब्बासी की रिपोर्ट के मुताबिक सालाना अजीमुल शान उर्स मुबारक जोजा पीर आफ्ताब कासमी वालदा मोहतरमा पीर औरंगजेब बादशाह कासमी पीर डॉक्टर फैजल अयाज कासमी वालिया मोहरा शरीफ इंशाअल्लाह ताला 25 दिसंबर बरोज़ बुध इंशाअल्लाह ताला सुबह 10 ता 1 बजे दिन मरकजी दरबार आलिया मोहरे शरीफ में इनेकाद पजीर होगा, जिसमें कसीर तादाद में आशिकाने रसूल नात ख्वान हजरात उलमाए अकराम हजरात अपनी हाजिरियां पेश करेंगे और जेर सरपरस्ती आलमी मुबलगा इस्लाम सफ़ीर आशिकाने रसूल वली कामिल मुराद कलंदर मखदूम तरकिया शहबाज वलादत पीर औरंगजेब बादशाह काजमी साहब फरमाएंगे। तमाम वाबस्तगान मोहरे शरीफ और पीर साहब की तरफ से अहले इलाका को दावतें आम पेश की गई। न्यूज़ स्टूडियो से फिल वक्त इतना ही। देखते रहे MB न्यूज़, क्योंकि MB न्यूज़ है मिलियन ब्रॉडकास्टिंग न्यूज़ नेटवर्क।